नन्हा सा बालक बन के माई के पेट माई सगुण होली माई के शरीर में समा गई बालक के रूप में और बालक के रूप में शरीर में प्राण जाके कहाँ बसो निर्गुण से जीवावे लो सगुण में समाई गईले राम और लइकवा के काया गढ़ करले मुकाम हे रामा हो रामा काया गढ़ करले मुकाम माया में लपिटा गईले माया में अपन मेहरारू अपना बेटा बेटी के आगे अपना माई के अपना बाबूजी को छोड़ देते। अरे रघु पर बेटा रघु के उतने श्रद्धा से पालता जे पल्ले रहे जितना श्रद्धा से वो अपना बेटा बेटी के पालता उतने श्रद्धा से वो रघुआ के पल्ले से संसार में आई बनी तो लोड लेके चले के सीखी परिवार के लोड लेके चलो तनी मेहरारू के बेटा बेटी के तो माइयो बाप के लोड घींचे के क्षमता रखे लेकिन सब बेटा में घन तरफ खा कुछ कुछ बेटा पाला बिक देता रहे होला 5 गो बैल में 2 गो बैल हर बहल 3 गो परुए में जाले ध्यान देवे इतने ना मानव के शरीर के निर्माण कैसे होला Yeah.